4,000 হয়েছে, 5,000 টাকা একটা চাইছি। কোন ভাই একটা 5,000 দেবেন? কোন ভাই? একজন 5,000 টাকা দাতা একটা গারগাঁও জামা মসজিদের জালসার জন্য। আসুন তো একজনকে দেখি जी। जो के तो कमाएगा, आहा क्या बोलता है सुनो। बहरी लोग, आप लोग उर्दू जानते हैं और मैं बंगाली हूँ, मैं बंगाली हूँ, फिर भी एक उर्दू 2-4 मिसरा सुना देना चाहता हूँ। सुनेगा? सुनिएगा, बोल दो माशाल्लाह। जो के तो कमाएगा, अभी शायर इस्लाम होता तो माइक मैन को बढ़ा करके फटिया फैली तो जी। जो के तो कमाएगा दूसरा ही खाएगा, जो के तो कमाएगा दूसरा ही खाएगा। खाली हाथ आया था खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया था खाली हाथ जाएगा। जो के तो कमाएगा दूसरा ही खाएगा, दूसरा ही खाएगा। पल में मौत आएगी, पल में मौत आएगी, सब छोड़ के तू जाएगा। पल में मौत आएगी, सब छोड़ के तू जाएगा। একটা বহিন, আল্লাহু আকবার, একজন বোন বেমারি আছে, তার কারণে উনি বলছেন 1,000 টাকা বোনের জন্য দিলাম। মাওলানা আমার ওই বোনটার জন্য একটু দোয়া করে দিয়েন। যুবক রে, যদিও সে আল্লাহর বান্দা, আল্লাহকে মানে, রাসূল মানে, কোরআন মানে, হাদিস মানে, অথচ তার একটা এরকম ইয়াকিন আছে রে আমার ভাই, মাওলানার কাছে টাকা দিয়ে